जी नमस्कार दोस्तों। पवन सिंह के एगो गाना आवे वाला बाटे और एकरे बारे में हम बात करे वाला बानी, तब बना रह जाए वीडियो में अंत तक। तो सबसे पहले बात कर लिया जाए एक गाना के बारे में। तो गाना के नाम बाटे धरती पर उतरल बाटे चांद, और ये गाना के गईले बाड़े पवन सिंह और साथ में एगो फीमेल सिंगर जिनकर नाम पोस्टर पर समझ में नहीं आवत कि का लिखल बाटे। और पवन सिंह के ई गाना पवन सिंह के फिल्म के गाना होखे वाला बाटे, जौन की बहुत ही जबरदस्त बाटे और काफी भोजपुरिया दर्शक के पसंद भी आई। और पवन सिंह के एक गाना के लेके एगो बहुत बड़ी खुशखबरी बा। खुशखबरी ई बा भाई कि कंफर्म एक गाना के रिलीजिंग डेट आ गइल बाटे। तो चला भाई हम बता देता नहीं कि गाना कब आई और कौन चैनल से आई। धरती पर उतरल बा चांद एक गाना के 9 तारीख के रिलीज कल जाए। जी हाँ भाई, हम बता दी तहनी लोग के कि धरती पर उतरल बा चांद एक गाना के रौरा लोग के बीच में 9 तारीख के रिलीज कल जाई सुबह 7:30 में एसी फिल्म के यूट्यूब चैनल से गाना रौरा लोग के बीच में रिलीज कल जाई। तब भाई एक बार गाना जरूर सुनी जा और गाना के